Sen takılar, röpete aldınız ya. Gel lan. कामरे ते मलवाली आला जी आज लाला अर्शो नजल कामरे आला जी मनशे ते कंदर मलवाली आला ना जी अंदरा कामरे जी बारा जज्बाती मलवाली आला जी शेख पर ने मुकाम ते आज ने जैसरा पहला जोड़ गया आज लाला अर्शो कामरा जी लाला अफजल खुंडा जी मलक जमशेद अल्ताब नूरपुर खुंडे आला जी मनशे ते कंदर मलवाली आला सवार अल्फो जेंदी आला चंगे दौड़ गए जी आज बुलबुले एशिया दे मसूल परिंदा जी आज लाला जबार टॉक मोहन जी नवीर टॉक मोहन जी लाला फारूक टॉक मोहन जी अवैध टॉक मोहन जी लाला नवाजश कोटली खुंडा जी अकरम खान मेरवाल जंद्रा टॉक मंडिया जी बारा मेरवालिया जी सवार शहजाद गोल्डे ला जी जुम्मा खान टॉक मोहन जी आज सरदार अती खान सरदार तो की टॉक दल सकी जी सरदार अदीन टॉक दल सकिया आला ना सवार आजी जाफर लौट आला जी बल्ला अंदर दौड़ना बाजी दल सकिया आला या जी सरदार अती खान सरदार तो की टॉक दल सकी सरदार अदीन टॉक दल सकिया आला ना बल्ला है जी अंदर सवार आजी जाफर है जी पढ़ानिया जी आज सावंत शेरे पाकिस्तान जी आज राजा हालत पढ़ाना कलां जी हाजी मलक नसीर फामड़ा जी फैसल पढ़ाना कलां जी फादी पढ़ाना कलां समरान पढ़ाना कलां लेना अपना जाती जोड़ा दौड़ना बाजी राजा हालत पढ़ाना कलां लेना सवार उल्फो जेंदी आला जी अंदरा सावन जी बारा शेरे पाकिस्तान चंगे दौड़ गए पढ़ानिया है जी हाजी मलक जवेद नो गजी आला जी हाजी मलक नसीर साहब फामड़े आला जी अजीत ठेकदार डिंगा आले ना काले मोहरा पार दौड़ना बाजी हाय मलक सनावत नो गजी जी मलक अमरेद नो गजी आले ना जी काले मोहरा दौड़ना बाजी बार सवार अल्फो दे दी आला जी क्या जी मलक जवेद नो गजी आले ना काले मोहरा
ਸਵਾਰੀਆਂ ਦੇ ਡੱਬਾ ਖੜਪੇ ਵਾਲਾ ਜੀ, ਆਹ ਸਰਦਾਰ ਤਹਿਰ ਖਾਨ, ਸਰਦਾਰ ਤਾਰਕ ਤਾਜਾ ਬਰਾ ਜੀ, ਨਾਇਕ ਜਾਨ ਮੁਹੰਮਦ ਖੜਪੇ ਵਾਲਾ ਜੀ, ਮਲੋ ਕਸਾਨ ਦਮੇਲ ਜੀ, ਮੌਸਮ ਐਸਮ ਖੜਪਾ ਸ਼ਾਇਦ ਖੜਪੇ ਲੈਣਾ, ਸਰਦਾਰ ਬਿਲਾਲ ਤਾਜੇ ਬਾਰੇ ਲੈਣਾ, ਤਜਬਾਰੀਆ ਜਲਵੇ ਸਵਾਰ ਜੀ ਜਾ ਆਏ ਜਾਨ ਡੱਬਾ ਖੜਪੀ ਜੀ, ਆਏ ਨਾਇਕ ਜਾਨ ਮੁਹੰਮਦ ਖੜਪੇ ਵਾਲਾ ਜੀ, ਮਲੋ ਕਸਾਨ ਦਮੇਲ ਜੀ, ਸ਼ਾਇਦ ਖੜਪਾ ਜੀ, ਮੌਸਮ ਖੜਪਾ ਜੀ, ਐਸਮ ਖੜਪੇ ਲੈਣਾ, ਸਵਾਰ ਆ ਜੀ ਜਾਫਰ ਲੋਂਡੇ ਵਾਲਾ ਜੀ, ਆਏ ਨਾਇਕ ਜਾਨ ਮੁਹੰਮਦ ਖੜਪਾ ਜੀ, ਸਰਦਾਰ ਫਰਮਾਨ ਖਾਨ ਤਾਜਾ ਬਰਾ ਜੀ, ਸ਼ਾਇਦ ਖੜਪਾ ਜੀ, ਮੌਸਮ ਖੜਪਾ, ਐਸਮ ਖੜਪੇ ਲੈਣਾ ਜੀ, ਸਵਾਰ ਆ ਜੀ ਜਾਫਰ ਲੋਂਡੇ ਵਾਲਾ ਜੀ, ਜਾਨ ਡੱਬਾ ਖੜਪੀ ਬਹੁਤ ਚੰਗਾ ਦੌੜ ਗਏ ਜੀ, ਆਏ ਜਾਨ ਡੱਬਾ ਖੜਪੀ ਜੀ, ਆਏ ਨਾਇਕ ਜਾਨ ਮੁਹੰਮਦ ਖੜਪੇ ਵਾਲਾ ਜੀ, ਮਲੋ ਕਸਾਨ ਦਮੇਲ ਜੀ, ਸ਼ਾਇਦ ਖੜਪਾ ਜੀ, ਮੌਸਮ ਖੜਪਾ ਜੀ, ਐਸਮ ਖੜਪੇ ਲੈਣਾ, ਸਵਾਰ ਆ ਜੀ ਜਾਫਰ ਲੋਂਡੇ ਵਾਲਾ ਜੀ, ਆਏ ਨਾਇਕ ਜਾਨ ਮੁਹੰਮਦ ਖੜਪਾ ਜੀ, ਸਰਦਾਰ ਫਰਮਾਨ ਖਾਨ ਤਾਜਾ ਬਰਾ ਜੀ, ਸ਼ਾਇਦ ਖੜਪਾ ਜੀ, ਮੌਸਮ ਖੜਪਾ, ਐਸਮ ਖੜਪੇ ਲੈਣਾ ਜੀ, ਸਵਾਰ ਆ ਜੀ ਜਾਫਰ ਲੋਂਡੇ ਵਾਲਾ ਜੀ, ਜਾਨ ਡੱਬਾ ਖੜਪੀ ਸਾਰਾ ਸਮਝ ਰਹਿੰਦੀ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਜੀ ਆਸਣ ਜੀਓ।